हमर छत्तीसगढ़ के दाई, दीदी, भैया, कका, बबा, सियान मन, आजकल फिल्म हिट हो चाहे फ्लॉप, सबसे बड़े सवाल तो ये हे, जो फिल्म ह रिलीज होने वाला रहिथे, वो फिल्म ह रिलीज कब होही? एक लाइन में बोले जाए तो संगवारी हो, मोर जहुरिया ये फिल्म आत रहिस हवे 12 जून के। जे हा 14 दिन के पहिली अब फिल्म ह रिलीज होथे। सवाल ये नो है कि 14 दिन पहिली काबर रिलीज होथे, सवाल तो ये हे, अइसन काबर होथे। तो आज के वीडियो में हमन जानबो कि आखिर एक फिल्म के जब डेट ह फाइनल हो जा रहिथे, ओकर बाद असना निर्णय लेहे बर काबर पड़थे। ये सीजी फिल्म इंडस्ट्री म एक ही फिल्म के साथ नहीं, कई ऐसे फिल्म हे जेमन के साथ होत हे अउ पता नहीं कब तक होही, जेला हमन ला, आप मन ला मिल के सबो झन ला रोकना हे अउ आगे नुकसान होए से बचाना हे। वन, टू, थ्री, पलटो। काबर संगवारी हो, एक पोस्टर म बोलत हवे 12 जून, दूसरा पोस्टर म बोलत हवे 29 मई। अब सवाल ये हे, दर्शक ह कंफ्यूज हे। पहली गाना सॉन्ग में आप मन ला जब देखइस 12 जून के, तो ओमा दर्शक मन ला पता चलिस कि फिल्म ह 12 जून के आने वाला हवे। अब आप मन ला पता चलत हवे 29 मई के, जो डेट ह फाइनल हो चुके हे मोर जहुरिया के। अब सवाल ये हे, जो 14 दिन पहली रिलीज होत हे, एकर पीछे राज का हे? अब अंदर के बात निकल के आवत हवे, एक बड़े फिल्म ह सामने म आके खड़े हो गए हे। शायद ओकरे वजह से मेकर्स मन ला लगत होही, अगर 12 जून के हमन रुक जाबो, त स्क्रीन और ऑडियंस इम्पैक्ट दोनों एक साथ हो सकत हे। एकरे ले मोर ख्याल से ओमन स्ट्रेटेजी ला, जो इम्पैक्ट हे, ओला बदल दे गे होही। काबर चैलेंज भी ह उतने बड़े हवे, जतना बड़ा आप मन के फिल्म हे। अब देखा मोर दाई ददा हो, कतको झन मन का सोचही, कतको झन मन का बोलही, अरे फिल्म ह तो 12 जून के आत रहिस हवे, डरा गे का? क्या बोला तूने? काबर संगवारी हो, एक लाइन में मैं आप मन ला बताऊं, अगर आप मन के फिल्म के सामने बड़े फिल्म रही तो छोटे फिल्म ह दब जही, ऑडियंस मन के जो पकड़ हे ओहा कहाँ मिलही? तेकरे वजह से बड़े फिल्म के सामने म छोटे फिल्म ला पीछे ही करना एक अच्छा स्ट्रेटेजी भी माने जाथे। वही नाम से जो ये फिल्म ह 12 जून के आत रहिस हे, अब आप मन के नज़दीकी सिनेमा घर में 29 मई के मोर जहुरिया के डेट ह फाइनल हो चुके हे, जेमा आप मन ला प्यार म जज्बात, अपनापन, परायापन, हर एक चीज देखे बर मिलही, जेकर स्टार कास्ट हवे अजय पाटेल, शालिनी विश्वकर्मा अउ अमृता कुशवाहा, जेमन एक रील क्रिएटर हे, अच्छा इन्फ्लुएंसर हे। एमन छत्तीसगढ़ी भाषा म ज़्यादातर वीडियो बनाथे अउ अपन छत्तीसगढ़ी बोली भाषा ला आगे बढ़ाए के भी काम करथे। रिव्यू हमन करबो पूरा डिटेल एक्सप्लेन संगवारी हो, काबर कि आजकल के फिल्म ह सिर्फ मनोरंजन नहीं, अब आप मन ला सोचे समझे बर मजबूर कर देथे। लाखों व्यूज हमन ट्रेलर में देखथन, गाना में देखथन, पिक्चर में देखथन, लेकिन सिनेमा हॉल में हमन जब पहुंचथन तो हमन के उम्मीद से ज़्यादा दुगना बिल्कुल नहीं मिलय। तो ये गैप ला हमन ला, आप मन ला, मोला, सब झन ला, पूरा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला मिल के पूरा करना हे। लेकिन एक चीज आप मन ला हमेशा याद रखे बर पड़ही, क्लियर इन्फॉर्मेशन। पोस्टर कुछ और बोलथे, ट्रेलर कुछ और बोलथे, गाना कुछ और बोलथे, एकर वजह से हमर जनता जनार्दन मन कंफ्यूज हो जाथे। जे हा हमर छत्तीसगढ़ के सबसे बड़े प्रमोशन ए, हमर जनता जनार्दन मन के भरोसा। एला आप मन बिल्कुल मत तोड़हू, एक लाइन में क्लियर करहू। जे डेट में आप मन आवत हवव, बड़े फिल्म आए चाहे छोटे, लग गे तो लग गे, हिट हो चाहे फ्लॉप, सपोर्ट करो या इंतजार। लोकल माटी साफ बात। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोहि डारे गोरे मोला मुस्काना तोर, मोहि डारे रानी मोला मुस्काना तोर।